आओ भाई मझ देख लियो ते जेड़ी कट्टी आ मगर नीली रावी ना चलदी आ ते मझ दी लाइट है सारा कुछ ओके दी रिपोर्ट आ ते भाई कहंदे 1,05,000 तक छड़ दांगे ते लाखे ते मुल लगी जांदा जे किसी ने खरीदनी होवे ना तां भाई नाल संपर्क कर लियो मझ बहुत वधिया क्वालिटी दी आ आर्डर क्वालिटी नूं थाण थूण दुबारे दिखा दिंदे ते चंगा लग्या होयाने जे कर दीदी माझा दिखाने क्वालिटी वधिया जी बाई नू कि मुल किया देखी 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 मुल कि मझ का पिंड के बी पिंड फोन नंबर आओ तो याद हो बी ने पिंड के जी जनपा फोन नंबर दे दो 1,05,000 कर लियो फोन नंबर आपां दे दित्ता एक होर मझ चंगी आर्डर क्वालिटी दी वधिया हाइट लेंथ वाली जिहड़ी मझ आ वो आप दिखा रहे हैं तो पुछद बई नू केड़ा पिंड आ किन्ना मुल किया मझ का सारा कुछ तेल मझ दी आप देवे तो मांगर की आ बई मांगर कट्टी आ ठीक है पिंड केड़ा जी सोफरा सोफरा मोड़ है जी ठीक है फोन नंबर जी 1,15,000 आओ भाई मझ देख लियो ते जेड़ी कट्टी आ मगर नीली रावी ना चलदी आ ते मझ दी लाइट है सारा कुछ ओके दी रिपोर्ट आ ते भाई कहंदे 1,05,000 तक छड़ दांगे ते लाखे ते मुल लगी जांदा जे किसी ने खरीदनी होवे ना तां भाई नाल संपर्क कर लियो मझ बहुत वधिया क्वालिटी दी आ आर्डर क्वालिटी नूं थाण थूण दुबारे दिखा दिंदे क्रॉस च गां दिखाउने आ ते पुछदे आ भाई नूं किन्ना दुद्ध आ की गल्लबात आ सारी गां दी देख सकते हो आर्डर क्वालिटी जी क्रॉस चब रहे हे ते पुछदे आप बाई नू किन्ना मुल किया किन्ना दुद्ध आ कैमे सोए आ सारी गल्लबात पुछदे आ गां दे बारे ਕਿੰਨਾ ਮੁੱਲ ਕੀਤਾ ਬਈ ਗਾਂ ਦਾ ਮੁੱਲ ਤਾਂ ਬਈ 55,000 ਰੁਪਏ ਕਰਦੇ ਆ ਅੱਛਾ ਕਿੰਨਾ ਦੁੱਧ ਹੈ ਜੀ ਦੁੱਧ ਹੁਣ ਬਈ 15 ਲੀਟਰ ਹੈ ਸਲੇ ਤਿਆਰ ਤੇ ਕਿੰਨੇ ਦਿਨਾਂ ਦੀ ਸੂਈ ਹੋਈ ਆ ਬਈ ਸੂਈ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਹੋ ਗਿਆ ਬਈ ਅੱਜ 5-6 ਦਿਨ ਆ ਮਾਂਗਰ ਕੀ ਆ 80 ਆ ਮਾਂਗਰ 80 ਆ ਨੂੰ ਇਹ ਤਾਂ ਐਚ ਐਫ ਨਾਲ ਚੱਲਦੀ ਆ ਗਈ ਆ ਐਚ ਐਫ ਤੇ ਬਈ ਆ ਕਰਾਉਂ ਤੇ ਆਪਣੀ ਗਾਂ ਦੀ ਸਹੀ ਬਾਤ ਹੈ ਬਈ ਠੀਕ ਆ ਤੇ ਫੋਨ ਨੰਬਰ ਤੇ ਪਿੰਡ ਦੱਸ ਦੇ ਬਈ ਪਿੰਡ ਬਈ ਕੋਟਾ ਕੋਲੇ ਵਾਲਾ ਜ਼ਿਲ੍ਹਾ ਬਠਿੰਡਾ 76968 संपर्क कर सकदा लो जी बाई लव एक मज भी आदा पुछदे की मुल रेट कर दा बी क्वालिटी थना की क्वालिटी पुछद बी नु कि मुल किया बी मझ का 1,00,000 कर अच्छा कि दुद्ध कैमे सोया
ਚਾਰ ਦਿਨ ਹੋ ਗਿਆ ਸੂਈ ਨੂੰ ਬਾਈ 12 ਲੀਟਰ ਬੋਲਾ ਹੁਣ ਤਿਆਰ ਆਏ ਮਾਂਗਰ ਇਹਦੇ ਵੀਰੇ ਮਾਂਗਰ ਕੱਟਾਗਾ ਤੇ ਜਵਾਈ ਜੂਈ ਜਮਾ ਇੱਕ ਨੰਬਰ ਆ ਬਾਈ ਜਵਾਈ ਇੱਕ ਨੰਬਰ ਆ ਥਾਣਾ ਕਿ ਮੈਂ ਬੋਲੀਆ ਬਸ ਬੋਲੀਆ ਭੂਗ ਵਰਗੇ ਬੋਲੀਆ ਡੰਡੇ ਨੂੰ ਧਾਰ ਪਾਉਂਦੇ ਠੀਕ ਆ ਕੋਈ ਪ੍ਰੋਬਲਮ ਤਾਂ ਨਹੀਂ ਥਾਣਾ ਸੁਣਾ ਕੋਈ ਚੱਕਰ ਨਹੀਂ ਬਾਈ ਕੋਈ ਚੱਕਰ ਨਹੀਂ ਇਹ ਥਾਣ ਤੋਂ ਵੀ ਦਿੱਕਤ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ ਬਾਕੀ ਹਾਂ ਬਹੁਤ ਚੰਗਾ ਲੱਗਿਆ ਹੋਇਆ ਤੇ ਠੀਕ ਆ ਵੀਰੇ ਫੋਨ ਨੰਬਰ ਤਾਂ ਉਹੀ ਆ ਨਾ ਇੱਕ ਵਾਰੀ ਬੋਲ ਦੇ ਜਾ 7968 00112 ਠੀਕ ਆ ਵਾਰ ਦਾ ਕੰਮ ਆ ਬਾਈ ਦਾ ਜੇ ਕਿਸੇ ਨੇ ਮੱਝ ਜਾਂ ਗਾਂ ਖਰੀਦਣੀ ਜਾਂ ਵੇਚਣੀ ਹੋਵੇ ਤਾਂ ਬਾਈ ਨਾਲ ਸੰਪਰਕ ਕਰ ਲੈਂਦਾ ਘਰੇ ਬਾਈ ਕਹਿੰਦਾ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ ਹਨਾ ਬਾਈ ਹਾਂ ਬਾਈ ਘਰੇ ਹੁੰਦੀਆਂ 5-6 ਬੰਦਾ ਹੁੰਦੇ ਆਪਣੇ ਗੱਬੜਾਂ ਵੀ ਹੁੰਦੀਆਂ ਸੂਈਆਂ ਵੀ ਗੱਬੜਾਂ ਵੀ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ ਬਾਈ ਕਹਿੰਦਾ ਸੂਈਆਂ ਹੋਈਆਂ ਵੀ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ ਠੀਕ ਹੈ ਜੀ।